मोटवानी तां ॿुधी रहिया आहियो सिंधी समाचार। सभ खां पहिरियों तां सभिनीनि जा शुक्राना। फेसबुक ऐं व्हाट्सएप ते घणा ई सुठा कमेंट्स आया। दुबई मां राशिद अली, ज्ञान हेमनाणी, भावनगर मां निर्मल गोपलाणी साहिब, सिंध मां जहांगीर डायरी, आदिपुर मां चंदू नवरंगानी, विशाल भाटिया ऐं गुल बिरयानी, पालनपुर मां दिलीप भागवानी ऐं अमेरिका मां लीला भागचंदानी, राजकोट मां ईश्वरी तारवानी, जामनगर मां लीला विदानी ऐं अहमदाबाद मां ख़ासि डॉक्टर हूंदराज बलवानी, जेके वॾा सिंधी साहित्यकार आहिनि ऐं संदन बाल साहित्य में हासिलात आहे। जॾहिं बि हू कहाणियूं ॿुधाईंदा आहिनि सभई ॿार थी पवंदा आहिनि। तव्हां सभिनीनि जी वॾी महिरबानी। दिल्लीअ में कोरोना मरीज़नि जी संख्या 1578 जे पार पहुती। कोरोना हॉस्पिटल ज़िले सतह ते 3 भागनि में विरायो वियो। दुनिया में कोरोना मरीज़नि जी संख्या 20 लखनि खां पार पहुती। चीन मां 6.5 लख मेडिकल किटूं भारत में पहुतियूं। घर में रहूं ऐं सुरक्षित रहूं।